जय झूलेलाल। मुंहिंजो नालो कृष्ण जगवानी आहे। मुंहिंजे स्कूल जो नालो कुंदन दास आहे। मुंहिंजी कविता जो नालो बांदरमल आहे। बांदरमल जी शक्ति पुराणी चइनि अंजी आहे पाणी जॾहिं करे सकारा छुटनि क्षत्रिय माथा निसावा हिते हुते पाणी पाणी बांदरमल जी शक्ति पुराणी जॾहिं थिए तो उस सां व्याकुल चवे क्षत्रिय के बांदरमल कुल थिए उनाए में भी जानी बांदरमल जी शक्ति पुराणी खुली रखी बंदूक बनाए पुछंदो आहे कोट ॿुधाए